तो हेलो एंड welcome दोस्तों, नया व्लॉग में स्वागत है। तो आज हमर गांव में दशहरा होथे, तो ओकर वीडियो देखाबो, तो व्लॉग में बने रहो, बहुत मजा ही रामलीला देखे बा। तो चलो चलथन। तो डायरेक्ट हनुमान भगवान से शुरुआत कर देथन वीडियो ला। तो एक झन राक्षस ला पटक दिस, तो हमर बजरंग दल के सब साथी मन जोरदार राम भगवान बजरंग बली चिल्लात हे। तो देखत रहो वीडियो में, बहुत मजा ही, काबर के ऐसा रामलीला दशहरा में होथे। तो बहुत लड़ी खेलत हे, तो एक भाई हनुमान भगवान है, देखो। तो कुछ समय बाद हमर रावण लंकेश ले देखाथन, तो ओकर पारी ही भाई अभी रामलीला ओकर बोले के ओकर संवाद बाचे। तो नेक्स्ट वीडियो में बहुत जोरदार दिखाऊँ, तो बने रहो व्लॉग में। देखो हमर गांव के फेमस रावण और पुतला देखे भाई, ऐसन पुतला तो बड़े बड़े शहर में नहीं है, का गजब के पुतला बनाए भाई, मजा आ गया देखे में। तो बने रहो व्लॉग में, कतेक मजा आथे तो आप मन बताओ। तो रात के 9:30-10 बजे ऐसे कुछ समय तो रावण के संवाद बाचे, तो ओकर से कुछ डिस्कशन लेत आदमी मन ह। तो देख सको पुतला ला कितना जबरदस्त है। तो एरिया में हमरे गांव जबरदस्त पुतला मिली भाई, एकदम खाटी वाला कह सकते हो। तो अब चलो रावण के संवाद ला देखथन। तो कुछ बात करत है ऐसे ऐसे बोले, खुद पता है भाई हमारे गांव फेमस रावण। तो भगवान राम जो आगे में खड़े हैं, तो कुछ आदमी मन हटा दे कि चलो ओकर संवाद आत हे, तो चलो देखथन। और मरने के लिए तैयार हो जा। जय जय श्री राम। तुझे ही खोज रहा था। और मिल गया। मैं आज जय जय श्री राम। युद्ध भूमि छोड़ भागना चाहोगे? यह युद्ध भूमि वीरों का है, बच्चों का खिलवाड़ नहीं। वाह। ये है कठिन कृपाणों का, मिष्ठानों का बाजार नहीं। बोलो राजा राम। जय जय श्री राम। जय श्री राम। के लिए तैयार हो जा और मरने के लिए तैयार हो जा। तो अब राम और रावण के बीच लड़ाई शुरू हो गए। तो देखथन कैसन बाण मारथे, तो मोला तो पता नहीं है भाई, आप मन देखो वीडियो और बताओ। तो राम तो माचिस लाओ रे। अरे माचिस। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। लाइटर दे रे। हो गया, हो गया, हो गया। अब भागो। तो राम भगवान अब रावण ला जलाही पुतला ला। तो देख सकते हो कितना शानदार खाटी हमर गांव में रावण। तो बहुत अद्भुत है, बहुत पब्लिक है। तो देख सकते हो आदमी मन ला तो तहालका है, तो मजा आ जाए। वीडियो में बने रहो, काबर के पूरा रावण के खेल दिखाबो। रावण तो भाई गलत है। तो रावण जले के शुरू हो गए भाई, देख सकते हो कितना शानदार रावण बना है, एकदम क्लियरिटी और क्वालिटी और एचडी के साथ यहाँ पर। तो चालू हो गए जले के। तो देख सकते हो हमर बजरंग दल के पीछू में, तो ओकर वीडियो में देखाहूँ तो कितना मस्ती करें, तो वीडियो दिखाबो। तो बम फूटे करो, भगाभग चालू हो गए। बने रहा वीडियो में और अंत तक देखो, जबरदस्त जलत यार, पानी भी इतना भाई जबरदस्त जलत है हमर गाँव का, देख सकते हो। हमर भाई विकास जो बोलू, अपन देख सकते हो वीडियो में, हमारी इतना हल्का मजा है, डाल है। जय जय श्री राम। जय श्री राम। तो बजरंग दल के नारा सुनो, देखो हमार युवा साथी मन के। बच्चा, बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। चलो, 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 कार्यक्रम चालू होही अब। बोलो, भारत का बच्चा, बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। तो अब चलथन कार्यक्रम की ओर। नया हो तो देख सकते हो, पब्लिक ला सब्सक्राइब करे वाले बजरंग दल के सदस्य मन।